हेलो हेलो बाबू हाँ नहीं ना बाबू কেন আছে আছো কেনাটা যে ভুলে যাইছে হ্যাঁ আসলে কই দাও কল করবে हाँ आले कोई देमी হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে जानलो जे मोर पिला के फोन करू छ बिया कोई गुडे करे देला भाभी जाते हम बोन गडी कॉल कर देसी टुगल टुडा आजे के ताको राडा हेलो হ্যালো নানি নমস্কার बोले ता बोन আজি কেনতা খুব দিন পরে কল করলো না जा तोर पिला के टुगल टुडा उडा आंदा बोली करे इला कोथि नहीं तोरा टुगल टुडा उडा असत के बोली करे টুকেল তো খুব অছন যে তোর মন কে যাবা কি নাই যে अचत गा হ্যাঁ টুকেল তো অছন যে আমি কই দিছি মি দেখি আসবো केन भागा करे रा देखि जिमी बोलचा মন্দির পাখে তাকার ঘর আছে না हां रखू चांदला बा হ্যাঁ হ্যাঁ ঠিক আছে সব ए सुंदरा राजा रे तोरने के दिल का लागे अरे जोआ जा আসলো কে বসো हां हां কেন ভল আইলা তো हाय बोल গাড়ি তোমার বান কোথিলে হেটা যে हां ए संध्या हम बह के बोले नहीं देसी बाजे তোমার বহ তো কলেজ যাইছে 2-3 ঘন্টা লাগবা আসবাটা बोले दे चल गया হাই हां जे फोटो उठे जो अंदर संध्या हम पे बाबू के देखानी হ্যাঁ দু চান তাহলে हां ধরো তাহলে ফটো নি কর যাও हां सब भलो जो संध्या হ্যাঁ সব ভাল তোমরা কেনতা हमारा सब बोल संध्या ভঞ্জা বলো আছে তো हां सब बोल হ্যাঁ जैसे ना संध्या হ্যাঁ ঠিক আছে जो আমি যা अरे बाबू तोर लागे टुगल उठ देखि जेसी नहीं मते फोन में लगा अरे फोटो रोके दी जान देखबो ए सुंदरा राजा रे টুকুল দেখি দিয়েছিলাম না ফটো তুলে রেখে দিয়েছি আমরা দেখছেন কেনতা আছে যে কালী টুকুল তো বলেছিলাম ই ওয়াইতে সুন্দর আর আমার যে কালী টুকুল বিয়া নেই হেবু বলছিলাম মুই টুকুল কে বিয়া নেই না কেনতা করে বিয়া আই পারবি जनता को भी टुकुल के बिया नहीं ना मैं तुमके का बिया नहीं हम का सब किसी कर देंगे और के रोज देखी मागो मुझे ওইটা টুকুল দেখি মতে দেখো ভালো লাগা তুমি আমাকে ঠকি দিলো কালী টুকুল বলি কই মস্ত আছে মুই টুকুল কে বিয়া नहीं দেখি না আইছে কেনতা টুকুল দেখি জিমি যে গুটে লগে তো লাই লাগছি কাকে গুটে সঙ্গে নেলে তা গুটে লো দোনি বলে লাই লাগাবা কাকে নেবি केन भी तो नहीं गया तुम्हारे संगे हाँ सुलन बन जाए फोन कर देखसी हेलो गोदा के जीवे संगे हेलो भंजा हां मामू कह केन अछ सकाळ अच्छा का बोलुथिलो कह ए अम्मा टुकल गुटे देखि ग आसी मते खूब भल लागला जे संगे टिके जिमा के बोल छ गुटे लोग लाई लागु छ हां जिमा अंता हला जाउछा हां आसो जल्दी आसो तमे केन अछ जुगी तो मु जाउछा हे दाम घर भाव नि ना से छका अछ नै के हां हां हमर घर तक कटि गायब जे मामू मुई हाफ पेट पिनी छै जे हां ठीक अछि किछि हाफ मेट पिंदी थिलै भागी आसो टुकल तो देखि जिमा मुई बिया हामी तमे भाली हां हाफ मेट दि भागी आसो ना घर के हां ठीक अछि अंता हला जाउछा हां ठीक अछि हां ठीक अछि जल्दी हां मामू इना बच्चो का चलो देखि जिमा हां भन जाए लोगा हां चलो चलो जिमा मके तो लाई लाग जेती तुमके डाकनी ठीक है मामू चलो चलो जे भन जा अम्मा टुकल गुटे देखि जे खूब बोल दिसुचे हां जे केनता कले बिया ही पालमी मोके तो देखि को नहीं दिया तेनता लागुचे मैं तो सुखी सुखा जे टुकल खूब बोल दिसुचे पटुती एदे बोल दिछे होय जे केनता करमा भन जा बाबा गोटे देखि छै जिमा का बाबा दिके गले का करबे पूजा कर देबा पूरा गोटे चुटकी दे मिले देबा टुकल पूरा तमर पक्के आबा बाबा ती पूजा करते मोर पक्के टुकल आसबा हां हमके जीवा नहीं पड़े ना बाबार पाके भी जीवा पड़वा टुकल पाके भी जीवा पड़वा हंदा का होय चलो तने जाऊं चलो हड़ा से बाबा के ओए भाई आके पानी घुस चलो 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 भल कोई दबा हे टुकल मिलवा अछि मैंने मोरी जी पानी रे बबली पानी चूमे अंग अंग गोरा
যা বাবাকে দেখো তো মুড়ে পানি বসিতে ঠান্ডা নিলা বাবাকে ওই মামু খুব জানি যে এদের পান ভিতরে বসে তপস্যা করছি তোমার কনিয়াকে মিলবা তো ঘন্টা পূজা করে দেবে চুটকি না মিলে দেওয়া গুটে চটকিতে গোটা চুটকি দিই জয় হো বাবা কেন লোক বউ মোর তপস্যা গলাটা ভাঙি দেল বাবা মামু লাগে টুয়েল করে দেখি যাচ্ছু যে এন্তা পূজা করে করে দিও যে পুরা মিলি যাবার আছে এন্তা পূজা করবাকে হেলা বাহারকে যাবাই করবা ইনা হেলা নেই ভাই বাকি পয়সা লাগবা ଅଧିକା 10,000 বাবা আইতে পয়সা ଟିକେ যাও যে আমাদের দিনে পারুন নেলে পূজা নেই হি পারে যে করে দিও না বাবা 5,000 টুয়েল লস হবালে হ্যাঁ তুমি কହୁଛ ବୋଲେ କରିଦମା ଚାଲ চলো ঠিক করে দেবো জলদি ଚାଲ ତପସ୍ୟା ଟିକେ ପୂଜା ପାଠ ଟିକେ କରସୁଁ ଚାଲ বাবা টুকেল মিলবা তো ହଁ ସୁନିଶ୍ଚିତ ମିଲବା हाँ बाबा कहले मिलवा ना मामू चलो गोटा चुटकी दी मिले दे बाबा ଚାଲ ମୁଇଁ ଯାଉଛେ ଚାଲ मुतने बाबाजी गो जुरुंदा गादी गोटा चुटकी दी मिले देवे चलो तुमके आलटू मिले माहिरू देश को कर मेरी चाहत कबूल बाबा इने पूजा कर मागा ଏଇନେ ପୂଜା କରମା जे मैं चप्पल पिनी छु जे ଚପଲ ମୋର ରଖେଇ ଦିଅ ରେ ଗଲା ଚାଲ ବସ बाबा पूजा कर टुकेल मिलवा तो ହଁ ମିଲବା हो जे ठीक है पूजा कर दे गोटा चुटकी दी मिलो ओम नमः वासुदेवाय स्वाहा ओम ह्रीं म्रीं नमः स्वाहा ओम वासुदेवाय नमः स्वाहा ओम ह्रीं म्रीं नमः स्वाहा ओम वासुदेवाय नमः स्वाहा ओह नो बाबा पिंकू तुम्हारे बाबा ना रिंकू पिंकू रिंकू नमः स्वाहा बाबा बाबा के बियाह में ना थावला दे तुम्हारे बाबा ना धरिया हां तुगेलो ना कहो पिंकी हां पिंकी दबाई स्वाहा ओके मोहनी ओसा दबाई नमः स्वाहा बाबू तुम्हार मान ना कहो अमान ना टिंकी तुम्हार मान ना कहो तुगेलो ना नहीं अमान ना तो कहूछ बाबा टिंकी हां भाई तुगेलो मान ना कहो एबे टुकेल मार ना छुमकी टिंकी और चुमकी नमः स्वाहा ओम वासुदेवाय नमः स्वाहा ओम गिणी नमः स्वाहा ओम नारायण नमः स्वाहा वासुदेवाय नमः स्वाहा स्वाहा बाबू सरी गला तमर पूजा दक्षिणा पदर टिके आनो सरी गला बाबा मिली जा टुके हां मिली जीवा हां दे दे तुम देखना ये बाबा मैं क्या तने दरवाजे बाबा केनता से करबो ऑनलाइन पेमेंट करमु बाबा का हेबा आठ बाबा अच्छे मुन्ना सब अच्छे कंप्यूटर बात भी रखी दो बाबा हां सब अच्छे ठीक है बाबा कॉल दियो मामा उड़ा टुके मिली जी बा पक्का मिलवा ना है मिली जी बा चलो चिंता नहीं कर मिली चलो, जीवा मिली जीवा। पूजा पूरा भल कर बाबा तुम्हार स्कैनर आनो हां बाबा हे वाला हां ठीक আছে बाबा जो चंद दाला ठीक रहो सब ठीक नहीं करियो टुगल तार मां पुनी बाबा ना टुकेल जानवा ट्रेन नहीं आबा तार मां पछे की होरे जरा मोय साथी में की नहीं बाबू के जीते बाबू मामा मोटे धरे दे बाबा नहीं बाबू के तार मां मन बोले आया हां थोड़ा समय लग गया परमाने बाबा मैं ऐसा दाला जो no मामू बाबा खाना दीजिए देखी तो देखमा के आना देखी दीचे बाबा दीचे मामू दीचे काम देबा काम देबा रखी तो मजे करने से चलो टुकल घर पे जिमा दो होय सीधा जीवाने हां चलो जिमा दो ধনকে দেখি যাউছে আজকা মো ধনকে দেখি যাউছে नमस्कार नमस्कार तुम केन बाबू चिनी नहीं पारनी ठीक है जे मामू ऐसे अन्न ना देखी दिले ताको बाबू रा बरोबर ए बा तुम से मने बस हां अरे ना सब भल तो बोल मामू मामू सब बोल तो तो हां भल बुआ तुमरा केनता আমার খরা ধ্যান করুছে মামু জীবন ধরি গেল सबु आने वो जनता चाली से ना खरा খরা মাস তো আসি গলা মামু ए ए ननी भंजा बना चा पांडी का थिला गुटे दीवानी रो इंतजार तोर संग जुड़ी गला दिलटा तुम्हें ही स्वर्ग मोरा तुम्हें देवता बस टैक्स सेट हो गए होय होयटा सेट होई हां जे भंजा हां कहो ना टिके उड़ गावे हां
ମାମୁଁ ହଁ ତମ ଟୁକେଲ ଏଇଟା ଉନ୍ନତି ଖୋଜେ ଗଲ ମୁଁ ଟିକେ ଦେଖୁଁ ହଁ ଠିକ ଅଛି ନହେଲେ ଉର୍ନା ଟିକେ ଏଇଟା କରିଦେ ମୁଁ ଟିକେ ଦେଖିବି ଭାଇ ମାମୁଁ ଟୁକେଲ ତା ନି ଦିଶବା ওই ভাই আমাকে তো পিলা আনতা লাগুছি ଦେଖୁଛି ବାହାରକୁ କାଢିଛି ତା କେନ୍ତା ମାମୁଁ ଟୁକେଲ ତା ନେଇ ଟୁକେଲ ନେଇ ଦିଅ ମାମୁଁ ମତେ ଡର ଲାଗଲା କାଁ ବୋଲୁଥିଲ ଭଞ୍ଜା ନାଇଁ ମାମୁଁ କିଛି ନାଇଁ ଏଇଟା ଟୁକେଲ ଦେଖୁଥିଲେ ମାମୁଁ ଯେ ଏଇଟା ଟିକେ ଦେଖ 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 ମାମୁଁ ଭାଗିଥିବ ନା ଦେଖ ତାଙ୍କର ବୁଆ ଜବରଦସ୍ତି ବିয়া କଥା ସେଟା ମତେ ଟୁକେଲ ତା ନି ଲାଗବା ওই তো অবস্থা করছি পিলা টুকেল জানি না হেবা ମାମୁଁকে କହିସି ମୁଇଁ ହଁ ଭାଗମାନେ ବିହାବୁ କରିଦେବା ଫସିଯିମା ଆମେ ওই কখন চলছি না ମାମୁଁ ଆମେ ଯାଉଛୁ କେନ୍ତା ହେଲେ ରଜ ହନ୍ତା ହେଲେ ଯା ମାନେ ଘରକେ ଯା ଆମେ ଆମେ କହିବୁ ନା ମାମୁଁ ଫୋନ କରବେ ନା ହଁ, ଠିକ ଅଛି। ବିହାବୁ ନା କାନ୍ତା କାନ୍ତା ପଛେ କଥା କହି ଦେବ ମାମୁଁ ଫୋନ୍ ନାଇଁ କହିବ ନା ହେନ୍ତା ହଁ ଆମେ ଆଇସନ୍ ମାମୁଁ ଜଲ୍ଦି ଟିକେ କହିବ ଭଞ୍ଜା ହଁ ମାମୁଁ ଚୁଆ ନମସ୍କାର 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 ଆଇସନ୍ ମାମୁଁ ହଁ ଠିକ ଅଛି ଜଲ୍ଦି ଟିକେ କହିବ ହେନ୍ତା ହେଲେ ହଁ ମାମୁଁ କେନ୍ତା କରି ବୁଝା মাগো ହଁ ବାବୁ সাত জলদি আ ହଁ বলଛୁ কালি তুই টুকেল দেখে যে ফটো আনি দিলি বা দেখো তো ନାଇଁ ବାବୁ ଏଇଟା ତ ମୁଇଁ ଫଟୋ ନାଇଁ ବାବୁ ଏଇଟା ତ ମୋ ଶାଢ଼ୀ ନା ପାଇଥିଲା ଫଟୋ মুই যে ফটো দেখি না সেই দিন টুকেল দেখি କେନ୍ତା ହେଲା কালিটা ওটা বানালা ମୁଇଁ ତ କହିଥିଲି ବାବୁ କାଲିଟା ଭଲ ନାଇଁ ନା ବୋଲି କରି হয় গো মা ওই ফটো দেখি না দেখি যেতিনি তুই সেকেন্ড ফটো আনি দিলু ମୁଁ ବି ଦେନା ରଖିଥିଲି ବାବୁ କେନା ଉଡ଼ା ଉଡ଼ି କରା କେ ହିନ୍ଦୀରେ ବାବୁ ବିନା ପଡ଼ିছে হ্যাঁ দাদা এটা আনি দিলু বা ওই মুই যে ফটো দেখি না খুব বদলেছে মুই না যেদিন জীবন ধরে বাকি আসে হ্যাঁ ঠিক করো আর ওটা দেখমা